घर कैसन के करे भागे आले खाइल बा हमके ना बतावल बाना सेवय घर कैसन के करे भागे आले खाइल बा हमके ना बतावल बाना सेवय घर कैसन के करे भागे आले खाइल बा हमके ना बतावल बाना केहू के कोठा वो पर कोठा केहू के महल के तैयारी केहू के कोठा वो पर कोठा केहू के महल के तैयारी केहू के झोपड़ी बिना मनवा तरसावल बा हमके ना बतावल बाना केहू के झोपड़ी बेगरी मनवा तरसावल बा हमके ना बतावल बाना सेवय घर कैसन के करे भागे आले खाइल बा हमके ना बतावल बाना केहू के गाड़ी ओ पर गाड़ी केहू के मार्शल के तैयारी केहू के गाड़ी ओ पर गाड़ी केहू के मार्शल के तैयारी केहू के साइकिल बिना मनवा तरसावल बा हमके ना बतावल बाना केहू के साइकिल बिना मनवा तरसावल बा हमके ना बतावल बाना सेवय घर कैसन के करे भागे आले खाइल बा हमके ना बतावल बाना केहू के बेटा वो पर बेटा केहू के पोता के तैयारी केहू के बेटा वो पर बेटा केहू के पोता के तैयारी केहू के बेटियों बेगर मनवा तरसावल बा हमके ना बतावल बाना केहू के बेटियों बेगर मनवा तरसावल बा हमके ना बतावल बाना सेवय घर कर कैसन भागे आले खाइल बा हमके ना बतावल बाना सेवय घर कैसन के करे भागे आले खाइल